पहिला यहाँ त मेरो पोटी बुन्छु म पो यहाँ पनि म त्यो तको मेष यो लाल धरे यो त मे त आजकल अल डिजाइन गर्न न त बरुवा एम्ची त्यो त मेष गेम्सी यो अब यहाँ पनि म घटाउनु सुरु गर्नु हो मैले सिलाएको हुँ अब अब सबै पाँचमा चामको दिउँ ल

चे चवा चे चवा उन न टोपिले जो करुल छाया खरमा टोपिले जो करुल छाया ख्वरमा टोपि ढगरिया भारी ढगरिया भारी बुलझित बुल जितो नर मन के हो त डगरियाबारी डगरियाबारी नरले जो करुल छाया मैलमा कन्डर ले करुल छाया मैलमा कन्डरले चे चवा चे चवा टोपीले जो करुल छाया

चे चवा चे चवा ऊ न टोपिले जो करुल छाया ख्रमाटोपिले जो ल छाया ख्र्टोपिले जामठो जामठो <coughs> पुट्यु बिहालोकुलो छाया उवातुले जोकरुल छाया भुटु खाजाले उन चना उनन चना ऊन उन कतुल जो करुल छाया खुवा माटो पिले जो करुलो छाया खुवा माटो

जो छाया पी लेंटो नमस्कार आखिरी अगिल बार की चलो सा बहुत बहुत धन्यवाद तो देखा आपने कितनी सुंदर प्रस्तुति दी श्रीमती कौशल्या धर्मशक्तु जी ने आपको बहुत बहुत शुभकामनाएं धन्यवाद इसके बावजूद भी चेचवा चैनल आपसे अनुरोध करती है कि आपके जो भी लाल धारी वाली टोपी बनाते हैं उसको चेचवा चैनल खरीदते रहेगी आपसे और आप चेचवा चैनल में बने रहें आपकी हर टोपी को चेचवा चैनल अपलोड करते रहेगी क्योंकि आपका अनुभव समाज के लिए बहुत ही अनिवार्य है धन्यवाद शुभकामनाएँ